कमाओ हो जानी भैया। हाँ हाँ, अरे मुखिया जी के हम पुराने आदमी हैं, चमचा बोल रहे तो हमारा से पैसा मांगल बहुत पुराने आदमी है, तारा करवा दे हम पैसा एक बार बना दे हमारे कोनो दिक्कत ना हुई हमारा खर्चा कर दी, हमारे तो कुछ दिक्कत ना हुई। ठीक बा और सलाम समझ ले मुखिया जी से। ठीक बा चल मुखिया जी। ए मुखिया जी। हाँ क्या हो? अच्छा अच्छा झमेला जी रुकिए, मुखिया जी नहीं तो चाय पानी करी। देखलो नु मुखिया जी के द्वार पर हमारे को बहुत सेवा पानी की कमी ना होला। हां भैया मान गए नी। अरे बुढ़बो कहीं के गांव में हम मुखिया जी के सब जितना काम खबर होला नु पहुंचावत रहिले आके मुखिया जी से, और यही से मुखिया जी हमारा पर खुश रहलन। हां बड़ी मानेलन। देखलो नौकर चाह दे गई जानता रहो। हां भैया और दिनवा गोड़ के हां हां घोसात ना लगत रहा, ठेक डल रहा स। हां हां मुखिया जी से कहनिया बनवा देलन मुखिया जी जाके। हां बाप पर तू टेंशन मत ले, तोहर काम हो जे, खाली मुखिया जी के आवे तो आवे बना 10 मिनट में कॉल से लेके आवा। ठीक बा भैया ठीक बा हो जी काम। लागत कि मुखिया जी आ गइलन। आओ आओ प्रणाम है डबर दलाल मुखिया जी। आई आई कब वहीं से रात इंतजार करतन जामनी के दोनों आदमी। ये झमेला जी, हम कौ बार रउआ से बोलले बानी कि हमार नाम डाबर कल्याण हो, दलाल ना। कब रउआ सुधरे? अच्छा हुए मुखिया जी, चाम के जी भलट पटा गइला, वैसे राउर नाम कल्याण हो तो का रउआ जानता है का झाट कल्याण कइले बनी? रउआ ऐसा तो दलाल मुखिया कोनो पंचायत में ना मिली हम। डाल के लठिया मुंह में फोड़ देबे। जायद जान मुखिया जी खिसिया गनी का? हुजूर का रउआ हती हती बात पर खिसिया जाइला, कहिला सही बाकी रउआ दुखा जाइला। छोड़ी सब बात, एगो बहुत मसालेदार खबर लेके आइल बनी, रुकी बतावत तनी। रुकी मुखिया जी। कौन है? विपक्षी पार्टी के बात थी, हवा उठेले वहां से झूठो पे, साचो के पता नहीं के गांव में आदमी कहत ला है। हुजूर कौन है? गांव में एगो बात के हाला उठल बा। कैसन हो? हुजूर ऊ है गांव के जवार के जातना लाइटरिंग रहल है, डाबर दलाल मुखिया खा गई। छी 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 छी, इहो सब खाए के चीज हो? जितना आहारन बहारन रहेला न्यूज सब तोहरे मिलेला, ऐसा ऐसा अफवाह कौन फैला होता हो हमारा खिलाफ? अपने झमेला में आके फंस गइल, वही झमेला में हमरो झमेला डाल, बड़ा राह में फेंकत रहल लामा लामा। हमरो झमेला डाला मुखिया जी से। का झमेला भाई? नाम झमेला कामो झमेला। ये झमेला में हई कैसन झमेला लेके आ गुलो? ई कौन झमेला डाले के बात कहता? एक और ऐसा समस्या बा मुखिया जी की पूछी मत। ये बेचारा दिन भर काम करता, आ सांझी का जाता घरवा नु तो मौगी खाना वाना दे देती है, और मौका पर करके भगा देती है। मुखिया जी अतने लेना 2-3 गो औरी काम करावे के बा हमरा, ओकर इनकमिंग ज्यादा हो गइल बा। का झमेला हो? छोटे छोटे काम तरह से समरात नहीं खे। हमनी के दरबार में कोनो चीज की कमी होला, बुलाओ ओकरा के, रात के ले ली। का मुखिया जी ई राती खा लेवे वाला कौन काम स्टार्ट कर देले बनी? बात बेहुदा, खाली झमेला के बात बतिया वाला झमेला। हम अंगूठा लेवे के बात कहता नहीं, बुलाओ ओकरा से साइन करवा दी कि छोड़ी छाड़ी ना। ठीक बा मुखिया जी, आज रात में बुला देता नहीं, बड़ी गरीब आदमी हटे, कुछ ले दे के पार करियो करा के हटाई। ठीक बा लोचन भाई, तार झमेला के समाधान हो गई, निकलो घर काम करो, सांझी का 13 बजे मुखिया जी यहाँ। राम राम मुखिया जी। आई आई मुंशी जी, आई आई। इतना लेट, बड़ा लेट ड्यूटी करता नहीं। आई आई बैठो तो झमेला, उठो। आई मुंशी जी बैठी बैठी बैठी। का कहल जाओ, देही में दर्द हो जाता। तू कैसे हो?
पुरवैया बड़ा लहार मारतिया। यही में पंचायत के कुल ही 9 गो चिंता नु बा। रउआ ले तनिको हमारा कम चिंता ना रहा। मुखिया जी झमेला भैया बड़ा सकरा है, देखो तनी जो जीतल बा। कोनो झमेलदार खबर लेके आइल बा का? जान तनी मुंशी जी, मुखिया जी के द्वार पर के चाह पिए के हमारा आदत हो गई बटे। जब तक मुखिया जी के द्वार पर के चाह ना पिए नी तब तक हमारा पिछवाड़ा से लेनिए ना छटकेला। का कर मुंशी जी, मुखिया जी के चाह मुंहे लाग गई बटे। ठीक बा झमेला भाई। सर सकरा सवेरा आइल जरूरी बा, चाह पियल जरूरी बा। देखो तनी जे मैदान में दिक्कत होता है तो मुखिया जी से सिकनी के ऑर्डर करवा देतनी। ठीक बा, सिकनी आ जाई नु तो डाल के निकालत रही। ठीक बा झमेला भाई, चाह पियल नु। अब बताओ गांव के समाचार। गांव के तो समाचार सब ठीक बा मुंशी जी। जवार में मुखिया जी के झंडा फहरत तो सबरे बोलबाला बाटे। तो अभी साहब अफवाह के दिक्कत बा का झमेला प्रसाद अभिले तारा भी अफवाह के झमेला बइले बा। कह कैसन झमेला बा? हुजूर, ये ना का झमेला बाकी गांव के जितना माफिया बाड़न, बालू बेचे वाला, दारू बेचे वाला, ओकनी से लोग मिल के बेचवावत तनी। ई हम नहीं कहत, ई पूरा गांव के लोग कहता कि मुखिया बेचवावता। जातन मुखिया जी आ गांव के लोग के विपक्षी पार्टी को के भड़कावती है। देखो झमेला, ढेरे सब झमेला पर ध्यान नहीं देवे के। विपक्षी के काम हो आरोप लगावल, आ अपन काम बा माल खपावल। बुझल? प्रणाम मुखिया जी। अब हम चलत तनी देले बनी मिल पे मोटर लियावे के पिसवावे के जातन उहे लियावे। चल तन मुखिया जी। ठीक बा जा। ठीक बा झमेला भाई। आटा पिसवाओ, मैदा लेखा खबर पहुंचाओ जा। यही में एगो चॉइस आइले बा। यही में मुखिया के एगो अलग के डिमांड बा। तू का एगो में ला के लाल गोजू तेजी बोलले बा। मुखियावा तो बोले बा, हई मुंशियो दो गल्पन बतिया वाला ई हो बा। एकर एगो अलग डिमांड रहेला। मुखिया जी एगो बात पर हमनी के ध्यान नहीं खींच देत। कैसन बात पर हो? महाराज रउरो देखतनी जे दाढ़ी कपार में के बार सगरो बढ़िए गइल बा, हमरो सगरो बढ़ गइल बा। आ चलनी ठकुरावा बड़ा दिन हो गइल, 2-3 हफ्ता हो गइल, 4 हफ्ता ले। बुझाता जे आई ना का लगन में बुझाता जे बाजल बा। का करबो, वो वीआईपी हो गइल बा। हम अब शहरनी जनता के सेवक, हम कुछ बोलियो ना सके नीनो। तू ही आवत तो ओकर क्लास लगावो। ना ऐसे तो मन बौराता नहीं। लगावो क्लास। अरे हफ्तों में आवो भाई। मुखिया जी का चवनी ठाकुर बड़ा ढेर दिन पर सकरा है आई बड़ो। अरे हमनियों के धनी ध्यान दो मुखिया जी के दरबार में। चवनी ठाकुर साफ भूला जाता रहो। का करम हजूल, लगन के नु दिन बा। अरे चवनी ठाकुर गांव के लगन में झुरइबो, हमारा मुखिया जी के लगन में कहियो झुरइबो ना। चवनी ठाकुर मन करता तो तोरा के बांध के जे मारी जब तोरा के मारत तोर पछवाड़ा लाल कर दी। ना मुंशी जी, अतना खिसिया पिसिया के नहीं है, आराम से बनवा ली। का करी मुखिया जी, एकरा आसारा में बैठल हई ऊपर वाला तो झड़ गइल। एक काम कर चलनी ठाकुर, गांव जवार के तो हजामत ऊपर से बनइबे कैलिस, आज हमार ते नीचे ही से छील बड़ा ठगोड़वा लाग गइल बना सब। जा मुंशी जी, चलनी ठाकुर तो भगल है। धरे ए चलनी ठाकुर की मुखिया जी कहा बड़ाई भाग के जाई देहू में आ जान ना बचियो में। अच्छा ठीक है। उठाइए ना भाई की मुखिया इनके फोन आ गए, रुकी तनी बात को क्या होता क्या हो करे। मुखिया जी नहीं कौन का झिमुर बबुआ, मुखिया जी तो नहीं खन, हम बानी नु। कौन काम बाटे? शौचालय के फरमाइश बा, तनी दिहती भरे करल हमार। कहाँ कोनो योजना आवता है बबुआ? आओ तो बा तो नहीं से हवा में उड़ी आ जाता। जी रहुओ लगनी बोका बनावे। अभी जी आ रहे तो ऑफिशियल के
टीवी में देख के नहीं है जब पैखाना लोटनपुर में घापा घोप मिलता। जब लोटनपुर पंचायत में घापा घोप मिलता तो जाओ वही पंचायत के मुखिया से 2-3 थान बनवा लिया जा। उनका के मुखिया सहारा के मुंशी वोट दे के हम काहे खातिर जीतैले बनी हमर चौंहिया नहीं हारेला। जीतौले बड़ा बबुआ है मुखिया के तो जीतौले बहुत सारा बाटे। ई झाट तुर के एगो विकास के काम ना करी कहबे बबुआ तो तोरा खातिर हम ऊपर के कर्मचारी से पैरवी लगाई। अच्छा अच्छा कोई का कहता नहीं बबुआ 10,000 रुपया वही फेंको आ तब जाके पैखाना के मुंह देखो आ तारा जाते बबुआ एकदम द्वार पर पैखाना गड़ाइले बा। की बात करता नहीं चुनाव के बेची तो बड़ा लंबा लंबा बात फेंकत रही जे रेलाई पढ़ाई लिखाई आवास सब पास कर दे फ्रीए में। बबुआ दो आना तो जा हमारा कोनो खाए के देबो ऊपर वाला कर्मचारी के देवे के बाटे। मुंशी के झाट बनता रहो ओहियो मुखिया के लिए वोट मांगे मुखिया या मुंशियो मैं गाड़ी में डाल दे। ओह नो मुंशी जी की कर लई के रहला सर बड़ी गरिया मुखिया जी उहे हलोटनपुर के सुखदेव बाबू के बेटा एकर बाप विपक्षी पार्टी के वोट देवेला आ ओकर पक्षधर बतियावेला कुल लोग गाड़ी से प्याज काटेला ससुरा लहसुन काटेला गाड़ी से। अच्छा सुखदेव बाबू के बेटा रहला हतना हरामी काहे खातिर आइ रहला हो कौन काम खातिर बताई। बाग महाराज आई वाला शौचालय के फार्म भरवावे खातिर हमहू 10,000 डिमांड कैनी है 6,000 अपना खातिर आ 4,000 रउआ खातिर बस यही में ससुरा खिसिया गइला कहनी कि जो। अच्छा उ तो काम होते रही और वैसे 10,000 काहे के डिमांड कोई रहला 5,000 वाला हमार कम को देबे चाहत रहला सुपर माई बड़ा सुंदर बिया। अब नु पता चलता 15 साल से ही समूचा पैसा कहाँ खपावता बड़ा छिनारा मुखिया भाई। हम तो कहबे मुखिया जी मुखिया ही न करे जाके काम छोड़ी आ घुस लिहल जा हचका के आ काम कइल जा पचका के। मुखिया जी हई देखी लिस्ट 50 गो इंदिरा आवास के नाव आइल बाटे 50 गो के नाव बा जना में 40 गो दे देले बाड़ा सो आ 10 गो सुमार मंगर कहता रह सो वो भी पक्षी के भड़कावला से दे दियो सो तो झाट तुर के आवाज न ठेकी चाहे वो हमार कार्यकर्ता होके और चाहे जानता होके जोन माल दी ओकर आवाज मिली ना तो गांड में बास मिली। ठीक बा मुंशी जी लोटनपुर में रोड के टेंडर दियाइल बा चलल जाओ देखल जाओ कहाँ तक काम पहुंचल बा। ठीक बा चलल जाओ तबे न घोटाला उटाला चली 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 चलल जाओ। तो मैं पता चली कि ठेकेदारे खा गइल। नमस्कार प्रणाम हम गोलू यादव कैमरामैन विकास बेहुदा के साथ जुड़े रहे जीआर यादव ऑफिशियल टीवी पर रौरा के वो क्षेत्र में लिया के चलतनी जौन क्षेत्र में विकास तो आसमान छुअता लेकिन धरती पर तागम। आज हम वो पंचायत के गांव में आइल बनी जौन गांव में कुछ नौजवान दिखाई देता रहन वो नौजवान से तनी मुखिया जी के बारे में पूछल जाओ कि विकास के कितना लाठी धसले बारन। चलिए विकास बेहुदा जी। अरे गांव संभराते नहीं है कैमरा संभरे आगू बढ़ो चली चली ठाकुर कल गई रहो मुखिया के का भई। अरे का कहीं मुखिया के इतना ना बड़ुआ बहा से दोनों मुखिया बा मुंशिया कहता ओकर डिमांड एगो अलगे बा कहता कि गांव भर के तो ऊपर छिलते वाला आवा हमारे वाला नहीं चाहिए छिल दो सरवन को की हरावे के वोट अभी सबन के हरा दे दोनों के तेरा बाबा तो वोट मांगन तो तेरा गणिया पर मार के खेल जी लबीजा से भेंट कर जी साला के। कैमरामैन फोकस कर नौजवानों पर भोर करका ना। हमार नाम है चलन ठाकुर मुहावा में कहा झाट दुखावत रहा मीडिया के साथ भेज रहा। अच्छा ठीक है भैया खिसियाई न
अच्छा भैया मुखिया जी कितना विकास के पास धसले बारन। अगर सर उ मुखिया के बात बतियैलो त तना मारम जे हमारे खुद पता ना रही जे तना मारम। काहे बबुआ काहे खिसिया तर हगे वाला पैखाना खाना मिलल बा के ना, पानी पियाला टूटी फूटी राशन मिलेला के ना। क्रिएशन के बात कइले बड़ा सारा गांव के पैखाना तो मुखिया खा गई। एगो टोटी के बात करता रह, टोटी लागल बा तना पानी देवला उससे बेसी त हमर कुकुरा इस सारा कटर दुश्मन बटे हो मुखिया जी लगता धोती खोल दी सारा भाई। चल दूसरा साइड चली एकनी के बात पर ध्यान नहीं के तनी गांव से बूढ़ बुजुर्ग से पूछ लिया। चल चल हाँ तो बराबर रहिए घर। हाँ मुखिया जी कितना विकास कइले बा? लान कइले बड़ा विकास कहाँ विकास कइले ला? मुखिया जी आ मुंशी जी भेटा जी हम त का कर गाड़ी में गाड़ा मार के परोरा पोते बबुआ। लागत है बाबा मुखिया जी से परेशान बन तनी हे भाई साहब से पूछ लिया। क्या भैया? अच्छा भैया रउआ बतलाई मुखिया जी रउआ के फोन नंबर देले बानी रउआ को लौंडे देले बानी? ए काहे के लोन देले बनी मुखिया जी हमरा के? मुखिया जी जन हमरा के देले बनी तन केहू के नहीं देले। मुखिया जी पूरा गांव के देले बनी, गांव के विपक्षी नेता ऐसन बा सरवा कि गांव के लोग के भड़कावता जानलो भैया। हां गांव के आदमी ऐसन बा कि मुखिया जी के बारे में उल्टा सीधा कह के भड़कावता सरवा। मुखिया जी के दिन हम भैया जब रोड रास्ता का आगु में चले लेके मछली के कमी ना होला हमनी के। आज कौन से मुखिया जी रोड बनवा देले रहतन तब सारा कोई भी जाके मोटरसाइकिल से लग के मोर रहता से हमनी गांव में रोड पिटन पड़ रही। मुखिया जी के दिन हटे कि हमनी के कौन से ठाट से सुख शांति से जीतन जाए। काली माई के आश्रम बाटे ये एकदम बढ़िया से रहनी दिन भर। बहुत सारा तो बड़का चम चलाओ तेरे मुखिया जी विकास हो के गाड़ी में बास हो लाल चटला मुखिया जी के। बबुआ मुखिया जी घरवा कौन है? ए मुखिया जी के घरे का जी बहुका तो मुखिया मुंशी चौका पे बैठल बारन लोग। मुंशी जी और चरकोर जमीन कौना के ही अभी ले पट्टी बाचल बिया। मुखिया जी हबड़ाई जौन अब की चुनाव के पहले ही जमीन अपने होखेला बा ओकरा मेहरारू लइकन के कुल्ही के पैखाना शौचालय आवास कुल्ही के झांसा दे के जमीन अपने नावे करा लिया। अब की चुनाव के पहले महाराज काहे घबराता नहीं? जल्दी ले लो एकदम रात का मेहरारू को बुला के ओकरा के ली। कैमरामैन फोकस करी मुखिया जी मुंशी जी लोग भी फोकस करी कैमरामैन। मुखिया जी हई देखी मीडिया ई कनी के सरवा कौन न्योता दिले रहला हो। एक काम करी मुंशी जी रउआ कनी के संभारी तब तक हम तनी गबड़ा तनी है। फोकस कर। अरे रुक इधर रुक। अरे ट्रेन को बोले रे। अरे हम पिए हैं। देखिए बिहार में दारू बंद है। आई कैमरा के सामने सरेआम बोल रहे हैं पिए हैं क्या? हटी। अरे हट कहाँ जाइए? मुखिया जी के हम पिए हैं। पिए का मतलब पढ़ल कलार हो हम हैं मुंशी और का हो मुखिया जी के चुतर धोत हो खबर। अभी जो ना मुखिया की तारीफ सुनई नहीं है मुखिया से नहीं बहन उनका से बात करल जा। कैमरा फोकस कर। ए हमारा लाड़पना फोकस करो। 2 रुपया के माई का 500 के कैमरा ले लेल बड़ो तो रिपोर्टर के हित भइल बड़ो घुसल चलतड़ो हेने। अरे हटाओ माइक लेकर मुंह में ठूस देबा हकर कैमरा लेकर बबरी पर टांग दे। जो नहीं पूछे के बाद तनी के इज्जत से पूछा सो पूछो का पूछल जातड़ो पूछो हमनी के गांव में चर्चा सुन ला सकी ना आइला सा तो खूब विकास कइले बड़ा गांव में। जी गांव बहुत विकास सुनी मोए जनता गरियावतन दोगला हो भठियारा हो एमे का कहल चाहता? लोग गरियावता तोहरा नजर में उगारी होके हमारा नजर में जनता के प्यार हो वो आशीर्वाद हो हमारा के प्यार हो। जनता हमरा से इतना प्यार करला आई जिंदगी ओकनिए पर कुर्बान बा। अच्छा मुखिया जी जब जनता से अपना प्यार बा 2 मिनट हमरो के दी ना चली ना उलाता बा। हट ससुरा मुखिया जी के हमें ओमे के समझाता रे का रहते हैं मुखिया जी हमें के ना हवे। हे मुंशी जी बोलते समझता नहीं घोटाला के लिस्ट ले ले बानी। मुखिया जी कहते चलियो अलोता बा देखावतानी तो इनु बात कहेला महाराज। घोटाला के लाड़ा लिस्ट देखले बड़ो अगला चुनाव में आई हो देखो ठीक बा तहारा होइला से हमार 2 लाख और खर्चा बढ़ गई।
ये बार तो मुर्गे खाली में बनैले रही, अब की बार खसी के मीट बनवाई आ बनारस के साड़ी बंटवाई और फिर जीत जाए। अब तहारा ऐसा रिपोर्टर लाल चट के उजर हो जा भागो हटो। ऊपर नीचे बस देव सब बांटा सब ऊपर नीचे अब बकरा खसी का लाइन लगा दे सब वोट करना से रोकाई रे। अब फिर जीतम का सब घोटाला बा से नहीं भाई फोकस करी। रिपोर्टरी के लाड़ बनता लोग, रिपोर्टर के झाट हमनी के बानी के मारबो करिला से रिपोर्टर लोग के। धरी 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 एकरा आ लगे के चाहिए हमनी के गांव में कतना काम कइले बनी सो, साला रोड पर मछली मारता जानता बताओ हमनी से- हमनी के गांव में विकास के नाम सुन के हमनी के जनता भगवान- आज हमनी के तनमेन विकास कइले बनी सो, जानता कहीं रोड पर मछली मार सकीला। पूजा था हाथ पर लेके ई अफवाह फैलावत तो से खाली। एगो घर द्वार पर हमनी के काम करत करत नाम हम जस्टिन राहुल यादव, आप देख रहे हैं JR यादव ऑफिशियल टीवी। अगर वीडियो पसंद आए तो लाइक करें, शेयर करें, सब्सक्राइब करें।